अउ ये तेल मन संगवारी हो बिकट महंगा महंगा बिकथे। 1 लीटर के? 1 लीटर के 30,000, 28,000, अइसने अइसने। ये तेल देखो, मस्त दिखत हे। हाँ। चुप, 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 चुप। अइसे भुलियाथे जानी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम बढ़िया हो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बजत हेवे, अउ आज काम में आए रहिस हेवे, तिंकर जल्दी छुट्टी हो गिस, ठेका कमा गिस हवे, तेकर सेती। त हमन अभी फ्री हमन संगवारी हो, त अभी वीडियो बनात हन। अउ संगवारी हो, कल के वीडियो में आप मन ह देखे हव कि मोर बहिनी के बेबी आहे, ते वाले वीडियो डलाए रहिस संगवारी हो, जब मैं मौसी बन गया ते। वैसने ही संगवारी हो, आज अउ इसने कुछ न्यू मेंबर मन ला देखाना चाहत हव। तो चलो वीडियो में बने रहू आप मन ह, अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, ठीक है। फिर चलो देखात हव आप मन ला। हाँ, देखो संगवारी हो, कैसे मोला तीरत हेवे, ये दे। चल, चल के कहाँ जाबो बेटा? हाँ? ये लेगा, मोला तीरत हेवे। तो चल हमन जाबो संगवारी हो, ओती बर जाबो। तो चलो संगवारी हो, चलथन हमन हा। आप मन ला छोटे छोटे न्यू मेंबर दिखाबो। तो संगवारी हो, एती देखो, एती बर हमर प्लाट में ड्रिप पाइप बिछे बर नया ड्रिप पाइप आ हवे अभी, बहुत सारा है संगवारी हो। अउ एंट्री गेट है संगवारी हो, ये दे, एंट्री मारत हे। पता संगवारी हो, ये ड्रम में ना खातू हवे, अउ पता नहीं का खातू है, तो गंदा गंदा पानी पूरा डाल के बना है। हाँ। का रे की? अमरजीत। अमरजीत हरे संगवारी, अमरजीत। ना पेड़ पौधा मन में डालथे, अउ बाकी नहीं जाना मैं का का होथे तेला। रासायनिक खाद ना डाल के संगवारी हो, एला डालथे। आप मन ला देखात हव। अभी गंदा संगवारी हो, अभी साफ नहीं है, अभी तो नहीं देखाव। तो चलो, ए तरफ चलते हैं। ये बड़े बड़े बोध में हवय। पाचुली, पाचुली। कति है? हाँ, ये मन पूरा केवाच हे। ये दे, फोनो आ रहा है। ले, बाद में लगाबो। तो संगवारी हो, एक तरफ पूरा चारों तरफ के बैकग्राउंड ला देखो संगवारी हो, हैं? ये देखो संगवारी, बहुत सारा मशीन हवे संगवारी हो, ये दे। अउ जितना भी मशीन है ना संगवारी हो, सब्बो ना तेल निकाले वाले हरे संगवारी हो, जेमे नीलगिरी पत्ता के तेल निकालथे, अउ पहली तुलसी पत्ता भी निकाले था ना जी। हाँ, ओकर भाजी घलो रहिथे संगवारी हो, कुसुम भाजी, तेकरो तेल निकालथे। हल्दी, हल्दी पत्ता। अब ना, हल्दी पत्ता। हाँ, हल्दी पत्ता घलो तेल निकलथे। नागरमोथा। वो दे बतावत जावत हे, तो वैसने निकलथे संगवारी हो। बेल पत्ता। हाँ, वो दे बहुत सारा मतलब तेल निकाले जाथे संगवारी हो, अउ ये तेल मन संगवारी हो बिकट महंगा महंगा बिकथे। नागरमोथा के रेट बहुत ज्यादा संगवारी हो, 30,000 प्लस हवय। हाँ, लीटर बस के संगवारी हो। 1 लीटर के? 1 लीटर के 30,000, 28,000, अइसने अइसने लीटर हरिथे। एकदम महंगा महंगा बिकथे। तो चलो संगवारी, आप मन ला एकदम अच्छा से दिखात हूँ मशीन मन ला। आप मन पता नहीं देखे हो ना, अगर अइसने मशीन तो कमेंट करके बताओ, ठीक है। मैं नीचे आया तभी देखे संगवारी हो पहली बार इसमें। तो देखो संगवारी हो, एक छोटे वाले हरे ये, ऐसे एक पूरा टंकी रहिथे, आगे आगे का लेके लेके, ये निकल के इसे आथे ना जी। हाँ, चल ना तक मेन मकसद ला दिखा ना, काबर आन तेला। चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखाना चाहत रहे, जेला तेल दिखात हूँ। जुबू, जुबू। जो टंकी हरे संगवारी हो, देख ले दे। अउ जो दिखाबो, तो यही छवय। त संगवारी हो, देखो एती बार। जाऊ। देखो संगवारी हो, पुप्पू पियत, पुप्पू पियत हे। छोटे छोटे से बेबी हो गए। ये देख कैसे पुप्पू पियत हे। तो पांच ठन हे संगवारी हो, चार ठन करिया रंग में हे, एक ठन ओकर मम्मी कलर में हे, लाल कलर में। देख। एक ठन कहाँ हे जी, ओकर लल्लू वाह धोती बर खुसरे वाह दे, कोंटा कुती। चल, मैं निकाल के दिखात हूँ का। चल निकाल। मैं निकाल के दिखात हूँ संगवारी, ओकर ना माँ हवे तब मैं निकाल रहा था जाने, मैं डरावा नहीं। ये तो दे। संगवारी हो, देखो ये। हमर कालू तुतू। जा बेटा, मम्मी मेर जा। देखो संगवारी हो, कितना क्यूट दिखत ना, मस्त। पर पवाने, पवाना। आ बाबू। जाना पावे, जाना बेटा, जाना। जा, जाना रे। पहली रखा था तब, वो पहली ओला पाहूँ तब पाहूँ, हाँ। जा। हाँ, बेटी, तोला पाहूँ, आ मैं, हाँ। ठीक है। आ बाबू, ये दे। ये तिल देखो, मस्त दिखत है। हाँ। गंदी लड़की। देख ना, तुतु पास ऐसे ऐसे करथे पक्कू। पोसवा तुतु मन ऐसे ऐसे पोसथे, ये कर। नाच बेटा। आधा बॉल में पाए हे जानी। हाँ। ले पप्पी ले दे बेटा। डरावत हे। ओकर गाल में लेगा, इधरे। नाक ले चबा, ओकर नाक ले चबा, नाक ले चबा। अहू डरावा संगवारी। ओकर एकदम ऐसे करके पाबे ना, ये दे। उतर तो, जा। ओकर मम्मी घुसात का देख तोती ले। नहीं। चुप, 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 चुप। वही दे, वही दे। देखो संगवारी हो, ये दे। चुप, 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 चुप। ऐसे बोलियाथे जानी। है, चुप हो गई रे। ले, पप्पी ले दे बेटा, पप्पी ले दे। ऐसे ले दे। संगवारी हो, ए ब्लैक वाले हे अउ व्हाइट कलर में एको ठन नहीं है ना जी। हाँ, हाँ। व्हाइट कलर एकदम मस्त दिखथे, व्हाइट वाले दिखथे। ब्लैक वाले भी बहुत झन ला पसंद हे, पसंद रहिथे। चार ठन हे संगवारी हो, आप मन ला बताए हन, चार ठन करिया हे, एक ठन लाल में हे, अपन मम्मी कलर में एक ठन हे। नहीं जी? नहीं जी, मोला डर लगथे। संगवारी हो। डर लगता है मोला ना संगवारी हो, पता है, बचपन से ना कुत्ता और बिल्ली से बहुत प्यार है हमेशा। बचपन से मैं और मोर छोटे बहनी ना कुत्ता मन ला ना बहुत प्यार से ये करथन, पाथन वाथन, इसने पकड़ लेथन हम जब भी देखथन तब। अब नहीं डरावत हे, देखो। चल रख दे, ओकर मम्मी पुपी होगा। जा बेटा, जा। जा बेटा, जा अंदर जा। वो दे। ये देखो, चल दीस। वही दे। ओकर मम्मी कुछ नहीं करी संगवारी, पता मोला चिन्ह रहे तेकर से। ओकर आँखी ल देख ना। नहीं निकाल, नहीं निकाल, नहीं निकाल, नहीं निकाल। पिया ली चमन लेता है। तो चला संगवारी हो, और पुप्पू पियान दे। हाँ, नीति पर थोड़ा मौज मस्ती कर लेते हैं। चल पक्कू, चल जाबो बेटा, चल। टाटा, टाटा। ये तो अपने बनाए संगवारी हो लो, हेर खन दिस हवय। रिस हवय, थोड़ा सा गंदगी रिस हो, तन, हर दिन में इस तन पूरा गंदगी में बाहर पार करे हे ते। मस्त ओकर लइका मन हवय। वो देखव तीरथ लगा, तू देखबो कहिके। एकदम दिन भर उनकरा मन कर रहच रहूं बोलथे। नहीं जाए बेटा, नहीं जाए। ओके, बहुत पान और डर्राथस। तो देखो संगवारी हो, बहुत बड़े बड़े कंटेनर हवय। एमा माल जाथे, ऊपर ले दिखात हंव संगवारी हो। सीढ़ी है, चक। ये सीढ़ी में। तो खुले ते मेरे दिखात हंव, ये देख ले। देख ले कितना बड़े कर गोलाई ला। ये दे। एम पूरा माल भराथे। चारों इसने हे। पेंसिल कसे? पेंसिल कसे का संगवारी हो? एक, दो, तीन, चार। हाँ, तो एक होही ना, प्रेशर मशीन होही। हाँ, हो सकता है। ए तरफ अउ खुल्ला हे, दे हे। ये दे। ये पूरा नीलगिरी के पत्ता दिखत हे। अब नीलगिरी के पत्ते संगवारी हो। बाकी तो हो गे, देखाय के लिए कुछ नहीं है। अलवा झलो दिखा देता हूँ, जो रिश्ते मतलब। देखा था मटक मटक के रेंगत हे। ये बुग्गू, चा, चा उतर बेटा। त संगवारी हो, चौकीदार मन आथे ना, एक झन अंकल आथे अउ एक झन लड़का आथे, ते मन एक झन अंकल इही सोथे अउ लड़का आथे ते ओमे सोथे मचान में। ये जो बने लकड़ी लकड़ी बने ना, ते इही में सोथे। हाँ, एमा सोथे एक झन ह। नाइट में आथे संगवारी हो। हाँ। अभी एक झन 6 बजे आही, एक झन रात के 10 बजे। 10 बजे आथे अउ ओमन आथे, बस जागे रहिथे, 11 बजे तक जागे थे ना, ओकर बाद अपन अपन स्थान में सो जाथे। सो जाथे। गए। हाँ, संगवारी। तो संगवारी हो, आप मन ला हमार तुत्तू हा, मतलब कि छोटे छोटे प्यारा प्यारा से पप्पी हा, आप मन ला कैसे लगिस हे, तेल कमेंट सेक्शन में लिख के जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, आप मन हा यही ऐसने प्रकार के मशीन कभी देखे हव नहीं, तहू बताहू। मैं तो पहली बार देखे हव, यहाँ आए हव तभी देखे हव संगवारी हो। ठीक है, फिर आज के छोटे मोटे से व्लॉग ला खतम करथन संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, अइसने मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।